पतला डोरी ला एक ठन फ्रेम म बांधे जाथे, फिर सैंडविच के हर एक परत ला बड़े साभर साभर उही डोरी म टिकाए जाथे। अइसने करके हर लेयर हवा म पूरा सही बने रहिथे। फ्रेम के एक कोती धारदार ब्लेड लगाए रहिथे अउ बगल म कंट्रोलर रहिथे, जोन ब्लेड ला नीचे गिराए के काम करथे। कैमरा पूरा फ्रेम म फोकस करथे। जइसनेच फोकस लॉक होथे, कंट्रोलर चालू हो जाथे। ब्लेड नीचे आथे अउ एक-एक करके सब्बो डोरी कट जाथे। डोरी कटतेच सैंडविच के परत एक के बाद एक सीधा नीचे गिरथे अउ पलक झपकतेच एकदम जबरदस्त ऐड वाला सीन तैयार हो जाथे। फिल्म बनावत बेरा क्लैपबोर्ड काबर इस्तेमाल करे जाथे? काबर कि वो बंद होतेच जोर के क्लैक आवाज निकलथे। ये आवाज रिकॉर्डिंग म कैद हो जाथे अउ ऑडियो म एक तगड़ा स्पाइक बन जाथे। जब वीडियो अउ आवाज दोनों ला एक संग रखे जाथे, त एडिटर उही स्पाइक ला देख के वीडियो के सही फ्रेम म मिला देथे अउ अइसने करके ऑडियो अउ वीडियो एकदम सटीक मेल खा जाथे। फिर एक आदमी 12 ठन कैमरा ला एक लाइन म लगा दिस। हर कैमरा पटरी के कोती-कोती तार ले जुड़े रहिस। जइसनेच घोड़ा दौड़त आइस, त एक-एक करके तार टूटत गिस अउ हर तार टूटतेच एक कैमरा चालू हो गिस। हर फोटो म घोड़ा के नान्हे-नान्हे हरकत कैद होइस। वो साबित करे चाहत रहिस कि घोड़ा जब दौड़थे, त एक झन पल अइसन आथे, जब चारों पांव जमीन ले ऊपर रहिथे। जब ये सब फोटो लगातार चलाइस गे, त साफ दिखिस कि घोड़ा सचमुच एक पल बर चारों पांव समेत हवा म रहिथे। अउ यही ले चलचित्र के शुरुआत होइस, अउ यही बने कैमरा के पहिली रूप।